रतिया देखत देखत भेनु सारे आ गई। जाए खातिर डोलिया कहारे आ गई। बिरहीन अंधरी आग के मांग भरल चोटी से। ललका सिंघोरा द्वारे आ गई। भिखारी भैया हेलो के कहता कि हमनी के चंदेश्वर दादा मरल बानी नइखे मरल। ये हम कहतानी अनिल भैया बुचुल भैया कि अरे मरी जाल आदमी। अरे कि मरी जाल आदमी। अरे मरेला नहीं आत्मा मरी जाल आदमी। अजोरी जाल दे हई अजोरी जाल दे हई जरेला नहीं आत्मा मरी जाल आदमी। मरेला नहीं आत्मा मरी जाल आदमी। देखिए हम क्या कहते नहीं गीता पुराण कह रहा बा। बाइबल पुराण गीता रामायण महाभारत कह रहा बा। गीता में ई है बतावल बबतिया आत्मा हो अंश पर मात्मा के खतिया। गीता में है सब कारवाला सब कारवाला करेला नहीं आत्मा मरी जाल आदमी। मरेला नहीं आत्मा मरी जाल आदमी। मरेला नहीं आत्मा मरी जाल आदमी। कुछ
परम आदरणीय हमार भिखारी भैया हमार मौसी के बेटा जे धनबाद से लेके अनार पथरा 10 रुपया भिखारी बाबू धनबाद से हजार रुपया पुरस्कार दिले बानी मैया भगवती काली से कहल कि भाई भाई के प्रेम में कोई के नजर मत लागू। हम बानी नु बिल्कुल भैया ए भैया 5 तत्व के बनल लोग कहता लोग कह रहा बा बुचुल भैया के तरफ से अनिल बाबू तबला मास्टर साहब के पुरस्कार आई। नमस्कार बा जय जयकार बा। सरोज बाबू भाठा मालिक के तरफ से पुरस्कार आई। पांच तत्व के बनल देह के चिरंगना आत्मा सारी पर महात्मा के रचना पांचों तत्व के बनल छिटगल पार्वत गगन समीरा छिटगल पावक गगन समीरा पांच तत्व रची शरीरा अधमा शरीरा भुवनेश्वर चाचा पांच तत्व के बनल देह के श्रीरंगना आत्मा सारी पर महात्मा के रचना आज अरुणा के कोई गोली मार देबो रौरा के कोई गोली मार दी लेकिन हमें जवन बोला था ओकरा के कोई नहीं छुबर सकत खाली हिनका के हम छुबर सकत नहीं गलती को आता नहीं। कौन हथियार से कौन हथियार से मरेला नहीं आत्मा अरे मरी जाल आदमी अरे तो मरेला नहीं मरी जाला आज ने निकलल आज चनेश्वर दादा मरल बारे तो काले और कोई मरी नु हाँ आज ने निकलल तो काल होने जाई छोड़ के पुरान कपड़ा नया में समाई छोड़ के पुरान कपड़ा नया में समाई रहेला नहीं आत्मा मर जाला आदमी रहेला नहीं आत्मा मर जाला आदमी रहेला नहीं आत्मा मरेला मरेला